नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरें सिलसिलो जारी है। इन वक्त के मिठी मां ख़बर ॾींदारूं थर पार्क जे तकने 221 में पीपुल्स पार्टी सोभारी थी वही है, जिते अमीर अली शाह जिलानी 1,03,496 वोट खणी कामयाबी माणे वरती है। गैर हतमी ऐं गैर सरकारी नतीजन मूजिब पाकिस्तान तहरीक इंसाफ जे निजामुद्दीन रायमो 50,553 वोटन सां ॿिए नंबर ते रहियो। इन 221 में वोटर्स जो टोटल अंग 2,61,900 है। थर पार्क जी नंढी चूंड में क़ौमी असेंबली सीट ते उन खां अॻु बि पीपुल्स पार्टी जो उम्मीदवार ही कामयाब थियो हो। इन 221 में पीपुल्स पार्टी 2018 में 78,000 वोट खया हुआ। 2018 में पीपुल्स पार्टी के 7,000 वोटन जी बरतरी हुई। थर पार्क जी नंढी चूंड परतशद्दुद रही, जिते शरपसंदन एक पोलिंग स्टेशन के बाहर ॾेई छॾी। पुलिस 5 ॼणनि खे गिरफ्तार करे वरतो है। सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह चीफ इलेक्शन कमिश्नर सिकंदर सुल्तान सां टेलीफोन ते राब्तो कयो ऐं ज़मीनी चूंड जे दौरान पेश आयल वाक़िए ते ॻाल्हियूं कयूं। चीफ इलेक्शन कमिश्नर चयो त का बि कोताही या सियासी मुदाखलत बर्दाश्त न कई वेंदी। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।